तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रहुआ समन खातिर लेके आ गई बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। ठेठ भोजपुरी देहाती पारंपरिक बेवफाई संग। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रहुआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% कहते वादा के साथ कि गाना और मार्केट में तहलका मचा दी। लेकिन इससे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहता नहीं, गायकी रुआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बानी और रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया म्यूजिक नहीं मिल पात, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पात, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि अगर रुआ गायकी में दम बा तो रुआ के सपोर्ट करे खातिर हम हमेशा तत्पर बानी, हमेशा तैयार बानी। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे रुआ अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सकीले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला के ऊपर गाना, चाहे रुआ अपना साइड सॉन्ग, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे कैसन को भी मैटर होके भोजपुरी में रुआ लिखवा सकीले, चाहे म्यूजिक बनवा सकीले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ सबन से कि रुआ अगर हमारे चैनल पर आ गई बनी अगर चैनल का अभी तक सब्सक्राइब नहीं किए तो चैनल के सबसे पहले सब्सक्राइब कर ली, अब बेल आइकन प्रेस कर ली ताकि कोनो वीडियो अपलोड करे तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर रुआ सबके गाना अच्छा लगता, वीडियो पसंद आवता तो एगो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हो आज के मैटर देखल जाए कैसे बा, काई कर लय बा, काई कर धुन बा, ये रुआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत कर रहता, अचानक लड़किया के सगाई होता, लड़कवा के पता नहीं चलत। जब सगाई हो जाता ओकरा बाद लड़कवा के पता चलता तो देखी कौना भाव में, कैसे कौना लय में, कैसे का कहता लड़किया के देख के कि सपना सजवले रही तो हंस दिल के बतिया कहीं, दिल में बसल तू रहलू, तू ही हमके लगलू सही। हे जान ऐसन काहे कैलू हमरा संगे हो कि सपना सजवले रही तो हंसे दिल के बतिया कहीं, दिल में बसल तू रहलू, तू ही हमके लगलू सही। हम ही ना जननी कि हम ही ना जननी, जान बन के जानवा तू ही ले बुनुए जान, कि हम ही ना जननी कि जान बन के जानवा तू ही ले बुनुए जान। तो उम्मीद करते मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहता नहीं, चाहे कर म्यूजिक बनवाल चाहता नहीं, चाहे रुआ के रिकॉर्डिंग करवाल चाहता नहीं, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई, बढ़िया से बढ़िया म्यूजिक मिल जाई, बढ़िया से बढ़िया रिकॉर्डिंग हो जाई। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले रुआ सब सन्मति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री शंभो।